माता कौशल्या आंगन में राम वनवास हो गई। चिड़िया के झुंड आकाश मार्ग से वन की ओर जा रहल बा। वही चिड़िया के झुंड से माता कौशल्या आग्रह विनती कर रहल बाड़ी। भाव अरे उड़ती चिड़िया से कोहली कौशल्या तनिका देखले अइहो। कैसन बारन हर ललना कैसन बारन ललना तनिका देखले कैसन बारन बबुआ तनिका देखले। अरे कैसन बारो ललना तनिका देखले। कहली कौशल्या तनिका देखले अइहा। कैसन बारन ललना तनिका देखले अइहा। कैसन बारन बबुआ तनिका देखले अइहा। Presenting by MM Production. गोरे गोरे बहिया में अरे गोरे गोरे बहिया में लाल लाल में हदिया है राम। गोरे गोरे बहिया में लाल लाल में हदिया तनिका देखले अइहा। छूटल ना हरदिया के दाग। अरे छूटल ना हरदिया छूटल ना हरदिया छूटल ना हरदिया के दाग आ तनिका देखले अइहा। छूटल ना हरदिया के दाग तनिका देखले। एक बारे सावर हमरो एक बार सावर गो एक बार सावर गो
मोर लालनवा तनिका देखले संगवा में जानकी हमार संगवा में जानकी हमार तनिका देखले कैसन बारा ललना तनिका देखले कहत महेंद्र दिल से कहत महेंद्र दिल से जलना सूरतिया तनिका देखले अइहा कब दर्शन दिहे हमरो लाल तनिका देखले अइहा कब दर्शन दिहे मोरो लाल तनिका देखले अइहा अरे कैसन बारो ललना हमार तनिका देखले अइहा उड़ते चिड़ैया से कहली कौशल्या तनिका देखले अइहा कैसन बारो ललना हमार तनिका देखले अइहा कैसन बारो बबुआ हमार तनिका बबुआ हमार तनिका ललना हमार तनिका देखले अइहा